बढ़िया जोइलू बहू मिले हावय रे, रोज के झगड़ा कर करके ओकर दिमाग चाटत जाहूं अइसे ही। आज तो दू चार कुटेला कुटियाय के मन लगत हावय, मजा आ जाही। चल चल उठंव अब, ओकर आय से पहिली चाय बना के पी लेथंव। कइसे डोकरी, भारी मजा लेवत हच तोर बहू के। अब हमर मन के पारी हे डोकरी मजा लेके। कइसे महाराज, एला तेल में तलबो त मजा लेबो नहीं? यह काय तोहर तमाशा हे महाराज, मोर उमर होय नहीं हे अउ तुमन डाले हो अभी ले। अरे, अउ कब तक धरती के बोझ बने रहिबे डोकरी? ऊपर से अपन बहू ल हलकान करके रखे हावच। वो सब कुछ नहीं जानव मैं ह। ए दे, 40 साल होवत हे बे, मरे के उमर थोड़ी ना होहे मोर अभी। 55 साल से ऊपर हो गे हे महाराज, डोकरी झूठ बोलत हावय। कइसे डोकरी, तोर शरम घलो नहीं आय, मरे के बाद घलो झूठ बोलत हच? क्षमा करहू महाराज, वो पहिली बार मरे हावंव ना, त थोड़ा नर्वस आ गे रहेंव। बया गे हच का डोकरी, सबो झन ह त पहिली बार मरथे, कोन ह बार-बार मरथे? तभो ले महाराज, 55 साल के उमर में थोड़ी ना मार दूहू मोला। ए दे, सब झन ह 80-90 साल ले जीथे, महूं ल जियन देवा ना महाराज। आवो डोकरी, जेकर शरीर स्वस्थ रहिथे, ओमन ह जीथे 80-90 साल तक। तोला चलेरिया हो गे हावय, तेकर सेती मरे हावच। काय के महाराज, मोला कुछु बीमारी नहीं हे। ए दे हट्टी कट्टी बने मोटियारी हावंव महाराज, काय चलेरिया हो गे किथच? आवो डोकरी, तोर भात बासी में जादा ध्यान नहीं रहत रिहिस हावय। चाय चाय पियत हे सुबह शाम, तेकर सेती चलेरिया हो गे तोला, ओकरे सेती मर गेच। तभो ले महाराज, मैं तोर पाँव परत हंव, मैं अभी नहीं मरना चाहत हंव, मोर भेज, मैं नहीं जानव। अउ कहूँ मोला नहीं भेजबे, त मोर बहू ल घलो ला, मैं ओकर बिना नहीं रह सकंव, मैं ओला खाने बिगर नहीं रह सकंव, ओला आज कुटेला म कुटहूं कहत हंव, ओला कुटे बिगर मोर मन शांति नहीं मिले। हद कर दे हे भई ये औरत ह। ला तो चित्रगुप्त, एकर बर सब्बल गरम गरम एकर आँखी म डालन दे। हव महाराज, बने कहत हच, गरम गरम सब्बल एकर आँखी म डालबो ना, तब फिर समझ में आही एला। आई, आई, अइसे कइसे घुसा दे सब्बल मोर आँखी में, गरम गरम वो भी। देख महाराज, मैं तुमन ला बने प्यार से समझात हावंव, मोला जियन देवा अभी। अभी तुमन मोर कंकाली रूप ला देखे नहीं हो महाराज। मोर दिमाग खराब होही ना महाराज, त तुमन ला गारी दे दहां, वो भी अलकरहा वाला। बड़ा समस्या के बात हे चित्रगुप्त, ये डोकरी हमन ला गारी देबो कहत हावय। अइसन औरत नहीं देखे हंव रे भाई, मरे के बाद भी चटर चटर करत हे। एकर समस्या के हल निकाल चित्रगुप्त, मोर तो समझ नहीं आत हे। जो भी करना हे जल्दी करा महाराज, ओती मोर लाश ला जला दे त लफड़ा हो जाही। अउ कहूँ मोर लाश जल गे अउ मैं नहीं पहुँच सकूँ ना मोर घर, तुंहर यमलोक में ना हाहाकार मचा दहां। एला भेज, भेज महाराज, जान दे, ये मनहूस के मुख ला टार। देख डोकरी, तोला भेजे बर तो भेजत हंव, फेर कान देख सुन ले रा बने मोर बात ला। तोला एक मौका देत हंव डोकरी, उहाँ जाबे त बने आदत व्यवहार ला सुधारबे, अइसनेच मत रहिबे। कहूँ तेंहा अपन आदत व्यवहार ला सुधार डरबे ना डोकरी बने, त अउ 40 साल उपराहा जीबे। अउ कहूँ तोर आदत व्यवहार अइसनेहा रही, नहीं सुधरबे ना, त तोला तुरंत वापस लेके आहां, देवत रहिबे गारी कतना देबे ते। चित्रगुप्त, ये डोकरी लात मार के भगा इहाँ ले। धन्य हो प्रभु, ये डोकरी सुधारे बर एकर सपना म आके समझात हच। तेंहा देखत तो रह चित्रगुप्त, कल से एकर आदत व्यवहार पूरा बदल जाही। यम है हम। अई उठ ना वो माताराम, काली के सुते हस, कतेक ला सुतबे? ए दे कुछु लागत होही त बता ना वो माताराम, हमला डर लागत हे दई, ए दे तोर बेटा घलोक नहीं हे। अई तेंहा काबर डरात हस वो? हमला त कहीं नहीं होहे, ए दे एकाध दू घंटा सुतबे नहीं। एकाध दू घंटा किथस निपोरी, काली के सुते हवस। अतका उठात हंव तोला जोरिया जोरिया के, भात खा ले, चाय पी ले कहिके। टार वो ए दे भुला गेंव, चाय बना डरे हवंव, लात हंव तोर बर, चाय पीबे। आवो, आवो, रुक, रुक, नहीं पियंव चाय मत ला। काबर नहीं पियंव कहत हस दई, मैं त बना डरे हंव, पी ले ना वो। आज के बाद नहीं पियंव वो चाय, कतेक ला चाय पीबे रोगहा ला, चलेरिया हो जाही त। कहूँ आय, चाय पिए चलेरिया होही, पगला गे हे तइसे लागत हे। ले त दई हम बूता जावत हवन, भात साग चुर गे हवे, खा लेबे। चल न त महूं लेग ना वो, तोरे साथ जाहूं बूता में। ए दे घर में रेहे रेहे गोड़ हाथ पिराथे रोगहा ला। ले न त वो, आज पूछ के आ जाहूं, काली चल देबे, अइसे भी आज नहाय धोय नहीं हस। ले त वो बने सुरता करके पूछ लेबे आज, काली जाहूं खिच्ची। ले त मैं जावत हवं बूता में, नहा धो खाना खा लेबे। अई कइसे लागत हो फूलमती तोला? काली सुते कहत रहिस तोर बहू ह, उठत नहीं के बतात रहिस हे बे। अई आ ना बइठ ना वो, ए दे आ खटिया में बइठ। कइसे नखरा मारत रहिस का वो तोर बहू ल डरवाय बर? चल रे, कइसे कइसे गोठियाथस? अरे वो भड़वा नाती ह मतौना बेल ला खवा दे रिहिस हावय, तेकर सेती सुते रहे हावंव। त वो लइका जिनिस थोड़ी ना जानत हो मतौना बेल के, तेंहा कइसे हदरही कस खा डरिस ते। तेंहा तो अपन बहू सेती जात हस का बूता में, मोर बर पता करके आबे न दई उही डहर। अई ते कहाँ कमाबे वो, बेटा बहुत कमात हवय, खाना बइठे बइठे मार चपराक तीन टाइम। कमाए बर तो कमात बेटा बहू ह, फेर ए दे थोड़ा बहुत हाथ बटा देबे ते अउ सहूलियत हो जाही। अइसे भी अभी कतेक उमर होहे वो, अभी मोटियारी हवन हट्टी कट्टी, कमाबो रे ददा 2-4 साल जोने। चल देबे रे बहिनी, अब तोर जाए के मन हे ते। मोला ना मोर बहू ऊपर बहुत गुस्सा आवत हवय। ए दे भोसड़ी नकटी ह अपन गाँव घूमत हवय, मोला काम में भेजत हवय। ले वो कहीं नहीं होवय, घूमन दे, ओकरो भाई शादी हवय, एती ओती काम पड़े रहिथे। अउ ए दे अभी कमात हवय त तोर शरीर बने दिखत हवय, चहल पहल होवत हवय त। ए दे घर में खुसरे खुसरे हाथ गोड़ घलो पिराथे। तेंहा कहीं कहि ले रे बहिनी, लेकिन वो नकटी आही ना त एक बार अच्छा भाषण। हाँ सुन ना रे बहिनी, मैं तोला एक ठन बात बतात हवं, कोनो झन बताबे। अई बता ना वो, मैं काबर कोनो ल बताहूँ दई? ए दे ननपन के संगवारी हरन हमन ह। मैं ह त मर गे रहेंव वो बैरी, नया जनम धर के आ हवं। यमराज ह मोला लटपट में छोड़े हवय दई। अउ मोला चेताए हवय, अउ तोर आदत व्यवहार ला बने सुधार के रख, त अउ 40 साल जीबे, नहीं तुरंत आके लेग जहां कहिके। तेकर सेती बहिनी तोला समझात हवं वो, अब तेंहा जान का करबे ते। ए दे वो बहू ला बहू कस मत रख, बेटी कस रख, तभे बनही। नहीं ते ऊपर में जाके हिसाब दे ल पड़ही यमराज के ना। ए ददा, सिरतोन कहत हस वो? ले त दई, आज के बाद हमर बहू बेटी कस रखबो। अउ तहू मन ल चेतात हंव बहिनी, ए दे बहू ल बेटी कस रखव। उहू मन ह ए दे घर दुवार दाई ददा ल छोड़ के आए थे बपरी मन ह, बने बेटी कस रखहू तभे त बनही भई। त बहिनी सियान मन थोड़ी ना देखथे कार्टून वीडियो ला, कोन ला चेतात हवस ते? अउ वो त लइका मन ह देखही, तहाँ लइका मन अपन डोकरी अउ अपन महतारी ल देखाही नहीं वो। त संगवारी हो, वीडियो कइसे लागिस कमेंट बॉक्स में बताहू, अउ वइसे इहाँ कार्टून वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। राम राम संगवारी हो, टाटा बाय बाय।